দেখা যাক আজকে কি হচ্ছে ওখানে, যজ্ঞ হচ্ছে কিনা। তবে ওখানে প্রতিদিনই যজ্ঞ টজ্ঞ সমস্ত কিছুই হচ্ছে। চলো আজকে দেখা যাক কি হচ্ছে। তোমরা যারা আমাকে জিজ্ঞেস করেছিলে গোপুর ব্যাপারে, তারা কিন্তু ব্লগটা দেখে জানিও কেমন কোয়ালিটি। মন্দিরের দিকে পাতে উঠে যাই। একদম বাড়ির সামনে, তো অসুবিধা হয় না। অলমোস্ট আমরা পৌঁছে গেছি। আমরা একটা পৌঁছে গেছি মন্দিরের সামনে। दुर्गाय नमः बिल्वत्तं समर्पयामि कात्यायनी नमः वज्रवत्तं समर्पयामि उमायै नमः काशीवत्तं समर्पयामि कान्ते नमः कमलवत्तं समर्पयामि गौरी नमः उत्तरवत्तं समर्पयामि लक्ष्मी नमः करवीरवत्तं समर्पयामि सर्वमङ्गलाय नमः मल्लिकावत्तं समर्पयामि रुद्राणी नमः शम्भवत्तं समर्पयामि सरस्वती नमः नागगर्भवत्तं समर्पयामि भगवती नमः पत्राणि समर्पयामि पुष्पगौडां करिष्ये दुर्गायै नमः तुलसीपुष्पं समर्पयामि कात्यायनी नमः चम्पकपुष्पं समर्पयामि कोमार्यै नमः दातीपुष्पं समर्पयामि काली नमः केतकीपुष्पं समर्पयामि गौर्यै नमः करवीरपुष्पं समर्पयामि लक्ष्मी नमः उत्पलपुष्पं समर्पयामि सर्वमङ्गलाय नमः मल्लिकापुष्पं समर्पयामि इन्द्राणी नमः यूचिकापुष्पं समर्पयामि सरस्वती नमः कमलपुष्पं समर्पयामि भगवती नमः सर्वाणि पुष्पाणि समर्पयामि महाकाली नमः महालक्ष्मी नमः महासरस्वती नमः नामत्रय पूजां समर्पयामि शक्तिदुर्गाय नमः राजदुर्गाय नमः अग्निदुर्गाय नमः ऐश्वर्यदुर्गाय नमः रक्षादुर्गाय नमः नाम पंचकपूजां समर्पयामि ब्राह्मे नमः माहेश्वर्यै नमः कौमार्यै नमः वैष्णव्यै नमः वाराह्यै नमः इंद्राय पौरायण सदा पूर्ण देवರಿಗೆ ಹಾಕ್ತೀವಿ।
ओम दुर्गायै नमः दारिद्र्यदमन्यै नमः दुरितग्नयै नमः दुरासदायै नमः धरायै नमः लक्ष्मी नमः लज्जायै नमः महाविद्यायै नमः श्रद्धायै नमः पुष्ट्यै नमः स्वधायै नमः ध्रुवायै नमः महारात्रै नमः महामायायै नमः मेधायै नमः मात्रै नमः सरस्वत्यै नमः शिवायै नमः शशिधरायै नमः शान्त्यै नमः शाम्भव्यै नमः भोजितायन्यै नमः तामस्यै नमः नियतायै नमः नारके नमः काल्ये नमः नार्यायन्यै नमः कलायै नमः ब्राह्म्ये नमः वीणासुरायै नमः वाण्ये नमः शारदायै नमः हंसवाहिन्यै नमः त्रिशूलिन्यै नमः त्रिनेत्रायै नमः त्रय्यै नमः त्रेताभयाय नमः शुभायै नमः शङ्खिन्यै नमः चक्रिण्यै नमः घोरायै नमः कराग्यै नमः मालिन्यै नमः मत्ये नमः महेश्वर्षै नमः महेश्वासाय नमः महेशग्नये नमः मधुव्रताय नमः मयूरवाहिन्यै नमः नीलायै नमः भारत्यै नमः भास्कराम्बराय नमः पीताम्बरधारिण्यै नमः पीतायै नमः ओमायै नमः पीवरस्तन्यै नमः रजन्यै नमः रागिन्यै नमः रक्तायै नमः गरिन्यै नमः घण्टिन्यै नमः प्रभायै नमः शुम्भग्ने नमः शुभगायै नमः शुभ्रवे नमः ओम नमो देवे महादेवे शिवाजी सततं नमः नमः विरक्ते भद्रायै नियता प्रसादराम दुर्गे आलमे नाथे नाथे संपदमे प्राभय प्राभय मनोरथा साधय साधय पंचदुर्गायै आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय मनोरथां साधय साधय पंचदुर्गायै नमः नमस्कारां समर्पयामि। ओम या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। भो दुर्गे आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय मनोरथां साधय साधय पंचदुर्गायै नमः नमस्कारां समर्पयामि। ओम या देवी सर्वभूतेषु क्षान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। भो दुर्गे आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय मनोरथां साधय साधय पंचदुर्गायै नमः नमस्कारां समर्पयामि। ओम या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। भो दुर्गे आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय मनोरथां साधय साधय पंचदुर्गायै नमः नमस्कारां समर्पयामि। ओम या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 আমাদের পুজো দেখা শেষ হয়ে গেছে, মানে অনেকক্ষণ এখন যজ্ঞটা হবে। একটু দেখিয়ে দিই গেটটা। সুন্দর করে সাজানো হয়েছে আর রঙ্গোলিটাও খুব সুন্দর দেওয়া হয়েছে। আমি তোমাদের রঙ্গোলিটা দেখাতে পারলাম না, কেননা মেন হচ্ছে রঙ্গোলিটার সামনে পুজো হচ্ছে। পুজো হচ্ছে যেহেতু আমি ওই জন্য সামনে থেকে তো গিয়ে ক্যাপচার করতে পারবো না। এখানে পুজো হচ্ছে অনেকক্ষণ ধরে। আজকে যারা পুজো করছেন তারা হচ্ছে একজন কাপল উইথ চিলড্রেন, মানে 4 জন ফ্যামিলি মেম্বার্স, হাজব্যান্ড ওয়াইফ, একটা ছেলে একজন মেয়ে। তো মনে হয় সম্ভবত এখানে কোনো রিচুয়ালস আছে যে কেউ যদি মানে কারোর কিছু যদি উইশ পূরণ হয় তাহলে হয়তো এরা এখানে